कोतवालिन रे, अरे कोचकालिन, देखे, देखे बाबा, कहाँ आथे, कहाँ जाथे हमर हर कोतवालिन, देखेस गा? कति जान गिसे? अरे धोधो, ते आ, सड़ा रे, एक दिन में डबल फेस। आई, ते डबल ला किथस वो, हम दी बार भाई, दी बार भाई, दी बार भाई। आई? काबर? ये हमार मायके के लुगरा तीजा ही है, हाँ। तोर मायके के? मोर मायके बड़े भैया दे हे। अरे वाह रे मोर एटम बम फटाका। करी करी आँखी, लुगरा पहिरे सुआ पाखी, बंगाला जइसे गाल, रेशम जइसे बाल, हिरनी जइसे चाल। वाह रे मोर एटम बम। आई तोरे कस वो देतिया ना। आई तोरे कस वो चुचुटिया फटाका। देखे, मइके मइके कथे। आई? खाए बर भाजी, आई? बताए बर कुकरा, पहिरे हे लुगरा, चारों कोती उघरा। चारों कोती उघरा, एक ठन नहीं लागल। ये दे, ये दे कर भाई सारा दे। काला या? या बड़े बड़े बुलका। आई, धोतिया देखा देनो, तोर बने सहारा ही। 5 साल हो गे वो, उही ल बहुते छन नवा के नवा रहे। ये देखे गा साहू जी कोषाध्यक्ष। आई, अउ जगह जगह देखा दे मोर मइके की सट सट। नी जानबो तोर मइके। ये दे दे। कोने जवानी खाए हमें बिलिया पिया देथे वो। ये दे दे की कने। इहाँ लावत हो, कतका दारू बटाई मोला देतिस वो, ढकेल के पीते। ए कोतवाली। ला, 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 भारी लागे। ला, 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 ला। तोला देखे बर नैना तरस जाथे, देखे बर नैना तरस जाथे। तोला देखे बर नैना तरस। हे सूझे गाना हो। ए कोतवाली, काय? मैं निकुम गांव नहीं, आई। नाचा महोत्सव होवत हे। होवत तो हे। उंचे मैं वीडियो देख के आवत हूँ। हमू वीडियो देखबो। तहूँ हमू देख। वीडियो देखबो निया, हाँ। तहूँ देख। हमू वीडियो देखबो निया, हाँ। ये ले वो। ये ले कइसे एक ठन नहीं लागे वो? आयो वीडियो नहीं देखाते, नहीं देखाचो। हाँ। आयो वीडियो पिक्चर के नाम ला बता दे। अइसे? तो खब ले बना ली जोड़ी। कस रे धोंधो। काय? पिक्चर के नाम ला बताथन त जझरंग जझरंग। ये दई। अई हम का जानत हन ये पिक्चर के? ए कोतवाली। हाँ। ते जा। हाँ। काबर ना पंचायत काम से मोर फेर फोन आ गया अचानक भयानक। आई। मोर बिना कहीं काम होय नहीं। होवच नहीं बा। जानत हस नहीं? हाँ। काबर आचार संहिता भी लगे छे। लगे छे। लगे छे। लगे छे। टाटा। बाय बाय। कलकत्ता। दिल्ली। निकुम वाली। चरौदा वाले। भाई जाना था वो। ए थानेदार साहब, सावधान रहना, मैं तुझे लेने आ रहा हूं, चलो। अरे कोटवार, अरे कोटवार। कौन है माखुर वाले? इधर। जी, जी। क्यों रे? Yes sir. अबे थाना आते ऐसे चिल्लाते आएंगे क्या? पहली बार। तो पहले बार आ रहे हैं? Yes sir. अबे कितना साल हो गए तेरे कोटवारी करते हुए? 20 साल। अरे 20 साल में तू पहले बार कैसे आ रहे हो? पहली बार काम पड़ी तब पहली बार आता साहब। ऐसा क्या? Yes sir. हम भी एमपी से इस छत्तीसगढ़ में पहले बार आ रहे हैं। हाँ। क्यों? हाँ। क्यों रे कोटवार, पढ़ा लिखा हो कि नहीं? पढ़ा लिखा ना साहब। क्या पढ़ा लिखे हो? एमएलए, ओमे। अरे वाह, आज पहले ऐसे पढ़ा लिखा कोटवार से मुलाकात हो रहे हैं। क्यों रे कोटवार? हाँ। आपका शुभ नाम क्या रे? शिवराज दास मानिकपुरी, दू टूरा, एक टूरी, मोर बाई भूरी। अबे चुप! मैं तेरी खानदान का नाम पूछ रहा हूँ बे। साहब, एक एक करके पूछी कि सलाह। क्यों रे, क्या काम लेकर आए? रपोर्ट ने, रिपोर्ट, अच्छा, रिपोर्ट। रिपोर्ट लेकर आए हो? हाँ, हाँ। कौन सा रिपोर्ट लेकर आए हो? वो हमार गांव निकुम में ममा, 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 ममा। क्या ममा, ममा, ममा? मर्डर। क्या मर्डर? अबे! Murder, murder. किसका मर्डर? पोपो, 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 पोपो। क्या पोपो? पोस्टमैन, पोस्टमैन के मर्डर। पोस्टमैन का मर्डर हुआ? Murder, murder. अबे तू कोटवारी करता है या डरपोक है? क्या? देख, सुनेन ततका बेले साहब जी धुक धुक। तुम्हारे गांव के सरपंच पंच को जानकारी कि हाँ, नहीं? जानकारी साहब। ऐसा क्या? हाँ। अबे इस केस में तत्काल जाना पड़ेगा। तुरंत। अबे तू किस में आ रे? पैदल। पैदल? यस। अरे शासन ने सभी को साइकिल दिया, कोटवार के पास एक साइकिल भी नहीं। वो का साहब, सेकंड हैंड ट्यूब लगा रहे हैं साहब। भत्त हो गए साले। अरे! बड़ा भाषा भी बोल रहा। अबे चलो, चलो। चलो साहब। ये कैसा लेफ्ट राइट कर रहे बे? नहीं साहब, सरपंच के घर आ गए। ऐसा क्या? ए सरपंच साहब। तुरंत बुलाओ। आवा, आवा। आ गए थानेदार के बच्चे, इसके दांत है कच्चे। बच्चा! बेवकूफ कहीं का। हाँ। नमस्कार। क्यों सरपंच, ये कोटवार क्या बता रहे? हाँ, पोस्टमैन का मर्डर हो गया साहब। तो आप मौका जांच किए उनका? हाँ जी साहब, पोस्टमैन के घर गए थे, फिर आपके पास रिपोर्ट लिखाने उसके घर में अभी कौन कौन है? अभी तो केवल दो ही है साहब। दो ही है? जी साहब। और? उसका भाई और बहू कहीं बाहर गए हैं काम करने के लिए। ऐसा साहब। जानकारी कि नहीं? अब इसके बारे में तो मालूम नहीं है साहब। चलो रे कोटवार। हाँ साहब। उनके भाई को बुलाओ। चलो, चलो। ए कोतवाली, अरे, अरे, भोंधो। काय वो, काय? ते कहाँ गे रेहेस वो? आई, चाय पियल भुला गे रेहेंव वो, चाय। तभे त हमर कुरिया रात भर ढांय ढांय। अच्छा नहीं लागे वो? दिन अउ रात रंग रंग के गोठियावत रहिथा। काय वो? ए निकुम गाम नहीं। आई। नाचा महोत्सव होवत हे। हाँ। त उत्ता धुर्रा खाए वाला काय कथे, गफेलो सिस्टम। आई, गफेलो नहीं कहे वो, बफे सिस्टम कथे। त काय खाबे? काय काय हे? रसगुल्ला, ये दाई। चमचम, हाँ। जलेबी, आई। का खाबे बोल? सुनत हस कोतवाल? हाँ। हम आधा शीशी मनखे, हम सब्बे ल खाबो या। हाँ। तहूँ ले रे आधा शीशी। रानो चकचा नाना दे त अंधारू तार पीबे। ले, नहीं लागे। त का कथे? वइसा नहीं कहत हंव या। हाँ। मैं भारी पाँव हंव वो, भारी पाँव। हाथी पाँव? हाथी पाँव कहिथे या। बने ढंग से बोल रे। तेहा सुनत हस कोतवाल? हाँ। आई तेहा ना या। हाँ। तेहा गुड्डू के पापा बनने वाला जी। त कति डहान ले होबे रे? आई वो असाढ़ डहान ले वो। हाँ, अभी का चलत हे? का चलत हे? बैसाख, असाढ़ा, एक महीना अभी टाइम हे। त? ओतका दिन के आदमी में बड़ अकन पैसा सकेल डर। काबर? काबर छट्ठी कराबो। आई। है नी? निकुम गाँव आव नी। हाँ। मोला गाँव भर के मन पिया आई। त तहूँ नी पियाबे। है नी? गाँव कोतवाल कोतवाली नंदिया कस बोहा। चलो। चल। खा ले, खा ले, खा ले। गोल गोल जलेबी ला खा ले, खा ले, खा ले। गोल गोल जलेबी ला खा ले। रस भरे हावय जलेबी म तो, रस भरे हावय जलेबी म तो, खा के मन तमना ले। साहब! क्या रे? आ गए साहब बाई। क्यों रे कोटवार? हाँ। मेरा भाई। ज्यादा समझ आता है क्या बे? मैं तेरे भाई बुलाया बे? त काकर भाई कइसे? तेरे भाई बुलाया जाए। ए कोतवाल। हाँ। बेवकूफ कहीं का। आई खा डरेच वो। चोरो बोरो हो गए रे। आई वो जलेबी के रसा कइसन चुचवा हे वो। अउ ते जरे में नून डारथस। सुन ना वो, वो रसना ले लेते कहत रेहेंव वो। त कर दाव काय ला रे। चलो साहब, चलो, चलो। साहब, हाँ। यही है साहब। यही उसका घर है। हाँ। कपड़ा हटाओ रे। हाँ। देखो साहब। अरे, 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 कोतवाल, अबे ढको। अरे, इतनी बेदर्दी से मारा रे, सारा खून बह चुका है। अरे कोटवाल, हाँ, देखो, आसपास अपनी कहीं निशानी छोड़े गए। साहब! क्या? कच्चू, कच्चू, कच्चू। क्या? कच्चू। अबे कच्चू नहीं बोलते, चक्कू बोलते हैं। साहब, हाँ। वो चोरहा आइस होही साहब। फिर? तन कपाट ला खोलिस होही साहब। अच्छा। तन क्या बोला जानथस साहब? क्या बोले? अबे ओ पोस्टमैन के बच्चे, मैं तुझे सीधा 9 इंची घुसा। ये रे कोटवार, तेरे को भी जानकारी क्या है? नहीं साहब। तो फिर? वो चोरहा मार के भागे होही। ऐसा क्या? हाँ। और आसपास कहीं और निशानी छोड़े क्या? तत्काल फटाफट। साहब। हाँ। ये रहा डायरी, डायरी। ये दे ना डायरी। क्या बे? डायरी बोलता है, डायरी, डायरी। किधर है बे? डायरी क्या है? यही तो है साहब। ऐसा क्या? हाँ। अच्छा, चलो चल ठोल, एक सबूत पाया गया। ये राजू किसका नाम है रे? ये हमार गांव डोकरी दाई के बेटा हरे, पारा बुधनी। यही का रहने वाला है ना? हाँ, ओकरे टूरा है। चलो ठीक है, तो हाँ। सबूत पाएगा। हाँ। पहली खबर करो इसको, भाई को। ए भौजी। ए, ले लो। थानेदार साहब आहे। हाँ बाबू। साफ साफ बता दे का का घटना हे। हाँ बाबू। तोर नाम ला पहिली बता। क्या? यही है उसका भाई। नहीं त तोर दाई हे। बेवकूफ कहीं का। क्यों? क्या नाम है तुम्हारी? मोर नाम सुनैना हे साहब। सुनैना। तेरे दोनों नैना। हाँ? देखो सुनैना, ये घटना कैसे हुआ, इसके बारे में पूर्ण जानकारी दो। हाँ साहब। ठीक है। चलो बताओ। साहब, हाँ। ये सुबह आज अपन तनखा झोंके बर गे रहिस साहब। कितना हजार रुपए मिलता है? 10,000 मिलथे साहब। 10,000 रुपए। 10,000? फिर? साहब, हाँ। ये अपन तनखा झोंक के आइस। अच्छा। मैं घर में खाना पकाएंव साहब। खाना बना रही थी? खाना खा कर आराम करत रहेंव साहब। अच्छा। ओतकी बेरा कोई बाहिर के बेटा, मोर हीरा, मोर धोनो, मोर पति, मोर डौका, मोर चुप बे! बेवकूफ कहीं का, मैं तेरे पूछ रहा हूँ, इनका पूछ रहा हूँ मैं। उही ल पूछत हस साहब। कैसे सो गे टूरा हा वो? तुम्हारे लड़का है तो है कहाँ? ओ हा, आज काली वहाँ पिकनिक में साहब, पिकनिक में, पिकनिक में, पिकनिक। ए बुढ़िया, झूठ नहीं बोलना, बता दियो। साहब, चार पान में तीन पान हा बीत गे हे, एक पान हा बाँचे हे। जिनगी के बाबू सच नहीं बोलन तो काय हमन झूठ बोलबो? अरे वाह। साहब, क्या? दाल में कुछ काला है, बरी मसाला है। ऐसा क्या? चलो, ए कोटवार। हाँ साहब। देखो, हमारे स्टाफ में जानते हो ना? हाँ, हाँ। वो डीआर मानिकपुरी। अच्छा, अच्छा। वो अभी डिलीवरी में है। हाँ। और हमारे स्टाफ में मैडम नहीं है। हाँ, हाँ। ये बुढ़िया को ऐसे घुमाकर पूछना, ऐसे घुमाकर पूछना ताकि बुढ़िया सच बोलने में मजबूर हो जाए। ठीक है? हाँ। इधर आ बुढ़िया। हाँ बेटा। साइड में खड़े रहो। काय? राजू बेटा को कितना दिन हो गया पिकनिक में गए? 15 दिन हो गया बेटा, 15 दिन रे। सच बोलते हो कि झूठ? सच बोलत हँव बेटा। चल, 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 वो, चल, बात रे। ए बुढ़िया, सच सच बता, कितना दिन हो गए? 10 दिन बेटा, 10 दिन रे। साहब, 10 दिन। 15 का 10 हो गया। 10 हो गया। अबे ढंग से पूछो। इधर आओ। थोड़ा जल्दी। हाँ। कितना हो गया? 10 दिन बेटा। 15 का 10। हाँ। सच बोलते हो कि? सच बोलत हँव बेटा। 5, 5, 5, 5, 5, 5, 5 दिन रे। 5 दिन बोल रहे हैं। 5 दिन बोल रहे हैं। 5। उठाओ इसको। 5। आओ, ढंग से पूछो। ए बुढ़िया, हाँ। कितना दिन, सच सच बताओ। 5 दिन रे। 5 दिन? हाँ। कितना दिन हो गया? कितना दिन? कितना दिन हो गया? 3 दिन बेटा, 3 दिन। साहब, 3 दिन बोल रहा है। 3 दिन बोल रहा है। पूछो, पूछो। क्या, उठाओ उसको रे, उठाओ, उठाओ। क्यों, तुम्हारा लड़का है तो है कहाँ? ओह, पिकनिक में गे साहब। ए बुढ़िया, सच सच बताओ, बता दो। घर, घर में, घर। घर पे? कहाँ? कहाँ पे? गोड़ा, गोड़ा। गोड़ा पे? गोड़ा। कौन से गोड़ा? कुकरी गोड़ा, पांडरू गोड़ा, कौन से गोड़ा? धान कोठी गोड़ा बेटा, धान कोठी गोड़ा, धान कोठी गोड़ा बेटा, धान कोठी गोड़ा। चलो, क्या गोड़ा गोड़ा लगाया? धान कोठी गोड़ा। ऐसा भी होता है? हाँ, हाँ, होता है साहब। ऐसा क्या? हाँ। चलो ठीक है, बुढ़िया को बिठाओ। चलो बुढ़िया बैठो। हाँ, काय करबे बेटा? अरे कोटवार। हाँ साहब। जाओ, क्या बताया? धान का कोठी का गोड़ा बता रहे हो ना? हाँ। जाओ तुरंत और ऐसी बहला फुसला कर लाना, यहाँ लाने में तू कामयाब हो, ठीक है? जी साहब। दौड़ के जाओ। अरे यार राजू, ते कहाँ चल रहे? कोतवाल भैया, हाँ। पाँव परत हों जी, अब्बड़ दिन में दिखेस, कहाँ गे रहे जी? अरे, तुहीच ला खोजत रहे हँव। मोला? हाँ। काबर जी? ते में जिगरी दोस्त हन ते। ओ तो हरन भाई। अब एक ठे दे में धरे गोवा जिन के। वाह, चल, चल, जल्दी बना ना भाई। अरे, सब्बो ढाबा मन तो बंद हे। सब्बो बंद दिखत भाई। हमन जाबो अंजोरा। हाँ। उहाँ देवांगन ढाबा हवे ना, उहाँ खाबो अंडा तरी। खाबो भाई। कुकुर तरी। खाबो भाई। भैंसा पोटी। या। लिटी लिटी मारबो। तान खाबो, चल। तू बुला ले, बुला ले, बुला ले। मिला दे, रब्बा। साहब। क्या रे? आ गया राजू, हो जाओ बाजू। यही है। ए का भे कोतवाल, ते मोला कहाँ लग फंसा दिस यार? अरे, इही ताय देवांगन ढाबा बावर्ची। इधर आओ। हाँ। क्या तुम्हारा नहीं नाम राजू है? मेरा ही नाम राजू है साहब। राजू, क्या काम करते हैं? बस साहब, घर में खाने पीने के लिए सब चीज है साहब, तो काम करने की क्या जरूरत है साहब? अरे, इतने बड़े यंग बॉडी है, कुछ काम करने के योग्य हो? अरे, काम किया करो। सब चीज तो घर में है साहब। ऐसा क्या? इधर आओ, इधर, इधर आओ। चलिए। ये डायरी पहचान रहे हैं? हाँ साहब। जय। बोल छत्तीसगढ़ महतारी की जय। जय। एक बार जोरदार तालियां।